मैं शैलेंद्र गुप्ता सर्वप्रथम शिव जी के चरणों में हमारा प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरणों में हमारा प्रणाम। जितने शिष्य गुरु भाई बहिना बानी लो, ये कथा के सुने वाला बानी लो, वहाँ लोग के चरण में हमार प्रणाम स्वीकार करी लोगिन। शिव चर्चा के कथा लेकर के आइल बानी रौरा लोगिन। इस शिव चर्चा की कथा के अंत तक सुनम लोगिन। कहानी के नाम हटे एक राजा के दो बिटिया रहे। वो बिटिया के नाम एगो के रहे लक्ष्मी, एगो के नाम रहे कुलक्ष्मी। एक राज्य में राजा और उनके पत्नी रहत रहे लो और बहुत अच्छा शासन करत रहे लो, राज चलावत रहे लो और अटूट प्रेम अपना रानी से उ राजा करस, बहुत प्रेम करस, बहुत मानस अपना रानी के। एक दिन की बात रहे कि रानी एगो बिटिया के जन्म देली। बिटिया के जन्म होते ही रानी की अकस्मात मृत्यु हो गई और राजा के ई बात के पता चलल तो राजा भी शोक में पड़ गए, दुखी रहे लगलन और ई राज से कोनो मतलबे ना रहे उनकरा। अब दुखी रहे लगलन, राज्य में का होता कुछ नहीं के पता चलत। और उ लड़की रहे न, उनकर बिटिया रहे, बिटिया का मानस ना कहस की कुलक्ष्मी बिया। ई आइल तो अपना माई के खा गईल, खत्म कर देलक, मार देलक। और राजा ये अपना बिटिया का मानस ना, देखभाल करस ना। एक दिन की बात भइल, वो राज्य में जितना सेवादार रहे लो, उ बिटिया के देखभाल करो, मानो। और ये राजा इन्हें बहुत शोक में रहस अपना रानी के कारण। रानी तो खत्म हो गई रही, रानी के वजह से बहुत शोक में रहस। जहाँ रहस वजह चिंतित रहस, काहे कि हर केहू के ई होला पति चाहे पत्नी के अटूट प्रेम रहेला। पति खत्म हो जाए तो पत्नी के ऊपर बहुत बुरा असर पड़ेला और पत्नी खत्म हो जाए तो पति के ऊपर बहुत बुरा असर पड़ेला। ये हर कोई के सांस में बाटे, लेकिन राजा बहुत ज्यादा चिंता करस। एक दिन की बात भइल, अब जितना राज्य में कर्मचारी सेवादार रहे लो, दरबान रहे लो, सोच में पड़ गई लो कि राजा के स्थिति ऐसने रही तो पता चले कि दूसर राज्य के राजा आकर के आक्रमण कर दे और राजा को पराजित करके ये राज्य पे अपना राज्य करे लागो। तो ये लोग आपस में सलाह करके राजा के समझावल लो, बुझावल लो। कितना वो राज्य में सेवादार रहे लो, राजा के समझावल लो कि ऐसे ही जिंदगी, ऐसे ही हमनी के राज्य में चलत रही तो दूसरा राज्य के राजा आकर के आक्रमण कर दी और जीत हासिल करके ये राज्य पे अपन कब्जा कर ली। रौरा एगो काम करी ना, रौरा दोसर शादी कर ली, रानी आ जाए तो पहले ही जैसन जिंदगी, रौरा पहले ही जैसन जिंदगी में हंसी खुशी लौट आई और पहले ही जैसे रौरा खुश रहे लगे। तो राजा तो मानत ना रहलन, राजा मानते ना रहलन, कहत ना हम शादी करबे ना करें। कितना समझौला बुझौला के बाद राजा शादी करे खातिर तैयार भइलन और धूमधाम से शादी भी कैलन और शादी करके वापस अपना रानी के ले अलन राजमहल में। और रानी भी हंसी खुशी रहे लगली और रानी भी देखली कि एगो छोट बिटी बिया, एगो छोट बिटिया बिया। राजा भी वो बिटिया के मानस ना, ये कारण से रानी भी वो बिटिया के मानस ना। और
एगो मम्मी के एगो मतारी के प्यार होला बच्चा के, वो प्यार मिलो ना बच्चा के। और कुछ दिन बीतला के बाद यहू रानी के देश से वो लड़की भइल। वो लड़की के नामकरण भइल, धूमधाम से राजा नाम रखवैलन और बहुत जिंदगी में खुशी आ गई राजा के। ऐसे ही खुशी के कारण कुछ दिन बीतल, राज्य में बहुत खुशी भइल। और कुछ दिन बीतल, दोनों बेटिया, राजा के दोनों बेटिया धीरे धीरे सियान भइल लो, शादी करे लायक भइल लो। तो रानी कहे लगली राजा से कि रउरा लइका देखी, दोनों लड़की हमनी के सियान हो गई बड़ी सन, रउरा लइका देखी। तो राजा भी कहे लगलन कि हम तो सोचा था नहीं कि कुलछनी के शादी करके विदाई कर देहल जाओ, ये राज्य से विदाई कर देहल जाओ और ये कुलछनी के नामो निशानी जैसे मिट जाई। लड़का ढूंढवावे खातिर, दोनों लड़की के लड़का ढूंढवावे खातिर पंडित जी और नाई के राजा बोलवैनी और कहनी कि तू लो लइका ढूंढ लो, ई कुलछनी खातिर आनहर लइका, कोढ़ी लइका, लूल लइका, लंगड़ लइका चल जाई। और जौन लक्ष्मी लड़की बाड़ी उनकरा खातिर बड़ी धनवान लइका ढूंढिया लो, ढूंढ के ले आओ लोगिन, शादी कइल जाई। तो अगले दिन नाई और पंडित जी गई लो और काफी ढूंढला के बाद लक्ष्मी बिटिया के लिए लड़का तो बढ़िया मिल गई, धनवान मिल गई और एक राज्य में राज भी करत रहे। और कुलक्ष्मी बिटिया खातिर कोनो लड़के ना मिलत रहे। काफी ढूंढला के बाद एगो आन्हर लड़का मिलल, ओकर महतारी भीख मांगस रोड पर। तो महतारी के पास जाके बोला था लो कि अपन लड़का के शादी राजा के बिटिया से कर द। तो वो भिखारिन बोले लगली कि हमारे साथे ई काहे के तू लोग मजाक करत रहो, हमार गरीबी के तू लोग मजाक उड़ावत रहोगिन, राजा के लड़की हमारा लड़का से कैसे शादी हो जाई। तब पंडित और नाई बोले लागल लोग, ना हकीकत बात बा, ई राजा के लड़की के साथ तारा लड़का के साथ शादी होई। तो बहुत खुशी भइल, वो भिखारिन के कहे लगली कि अब तो हमनी के जिंदगी संवर जाई, काहे कि राजा के लड़की के साथ राजा के घरे हमनी के रिश्ता होई, रिश्तेदार बन जाई हन राजा। अगले दिन नाई और पंडित राज दरबार में जाके राजा से बोले लागल लो कि लड़का ढूंढ लेले बानी सा हमने, रउरा धूमधाम से शादी करी। अब दोनों लड़की के शादी एके दिने रहे। एगो लड़की जौन कुलछनी रहे वो ओकर बहुत धूमधाम से राजा शादी कैनी, दान दहेज भी बहुत देले रहनी। और ये कुलछनी लड़की रहे ओकरा के राजा कुछ ना देहनी, बिल्कुल यही बियाह कर देनी। दोनों जानी के शादी भइल, शादी भइला के बाद दोनों जानी अपना अपना ससुराल गइल लो। तो कुलछनी लड़की रहली वो तो बहुत खुश रहली, काहे कि राजा के साथ शादी भई रहे और धनवान भी रहली। और ये कुलछनी लड़की रहली वो तो बिल्कुल निराश हो गईली, कहे लगली कि हमार कैसन घर में शादी हो गई। कुलछनी ये बिटिया रहली शुरू से शिव जी के बहुत पूजा पाठ करस, भक्ति करस, ओम नमः शिवाय के जाप करस, काहे कि इनकर माई रहली नु बहुत पूजा पाठ कैले रहली। यही कारण से इनकरा अंदर वो भक्ति आ गई रहे। तब पूजा पाठ करस, शिव जी से कहस कि रउरे अब विचार करी
ओजा रहनी है तो यही हम गरीबी में जियत रहनी हटे। और एहू जा शादी भइल तो एहू जा गरीबे बाटे लोग। हमार स्वामी भी आन्हर बाड़न और हमार सास बाड़ी उ भीख मांगेली। अब रउरे विचार करी। फिर कुछ दिन बाद इनकरा मन में सुझाव आयल कि काहे ना हम ये घर के स्वर्ग बनाई, बहुत अच्छा से सजाई और बढ़िया से सजैली घर के। और फिर अपना सास से कहे लगली कि रउरा अब भीख होक मांगी लोगिन मत, काहे कि जौन पैसा रउरा लो भीख मांग के रखले बानी लो वही से कौनो काम कइल जाओ। आ काम कइला के बाद वही से खर्चा वर्चा चली हमनी के। तो फिर ये भिखारिन सास कहे लगली कि तू नया नचर बाड़ू, कैसे तू कोनो बिजनेस कर सकत तारू। तो कहली कि ना ना बिजनेस कइल जाई। वो पैसा लेके गईली बाजार से तरबूज और खरबूज इकट्ठे लेके आईली। और एगो बड़का चूंकि मंदिर रहे वो शिव जी के शिव चर्चा भी होत रहे। तो वो जाके एगो किनारा अपन तरबूज और खरबूज के बेचे लगली। और बेचते बेचते तरबूज बेचा गई रहे, 2 गो तरबूज बचा रहे। तो वही रास्ता से शिव जी और पार्वती जी बूढ़ा और बुढ़िया के भेष में चल देलक आवत रहे लो। काहे कि देवता मुनि भी बालो नु तो धरती पे भ्रमण करे लो कि धरती पे का स्थिति बा, कैसे लोग ये धरती पे रह तटे उ देखे खातिर आवे लो। तो बूढ़ा बुढ़िया के भेष में शिव जी और पार्वती जी वही रास्ता से आवत रहनी। तभी पार्वती जी के नजर पड़ल एक तरबूज पे, जो कि 2 ही तरबूज बचा रहे। और पार्वती जी बोलली शिव जी से कि हमारा तरबूज खाए के मन करता है, चली ना किन के खा ले हल जाओ। तो शिव जी भी कहनी कि चला कोनो बात नहीं है। तो जा गई लो। तो पार्वती जी कहतरी कि हमनी के लगे तो पैसा नहीं खे, लेकिन तरबूज भी खाए के मन करता, खिया सकत रू। तो ई बेचत रहली तरबूज, कहे लगली कि काहे ना हमार सब तरबूज बेचा गइल बा, एगो 2 गो तरबूज रउरा लोग के खिया देम तो हम समझ जाएम कि हाँ हम कुछ पुण्य कमा ले बानी। दोनों तरबूज दे देली बूढ़ा बुढ़िया के। अब तरबूज भी खाई लो बूढ़ा बुढ़िया। और वही जा सोचल लो कि काहे ना तनी आराम करके तब चलल जाई। गर्मी के दिन रहे तो आराम करे लागल लो वही मंदिर में। तभी आराम करते हुए बुढ़िया के जो शिव पार्वती जी का भेष पकड़ के आई रहली, उनकरा अंगी लाग गई। तो वही सूत गईली। और थोड़ी दूर हट के बुढ़ा भी जौन शिव जी के भेष पकड़ के उ आई रहलन, उहो सुत गईलन। तभी का करत रही, गर्मी लागत रहे, माछी मच्छर झुकत रहे मुंह पे पार्वती जी के। तई अपन आचर के बेना डोलावे लगली। तभी कुछ देर बाद पार्वती जी के आंख खुलल। तो देखत रही कि अपने तो हमनी तो सुतल बानी सा, ई बैठ के अपना आचर के बेना डोलावत रही। तभी तभी कहे लगली कि बिटिया तू बहुत तभी पार्वती जी कहे लगली कि बिटिया तारा इस तरबूजा खियवला से और हमनी के सेवा कइला से हम बहुत प्रसन्न बानी। लेकिन हमनी के लगे कोनो पैसा भी नहीं है कि ई तरबूजा के बदला में कुछ हमनी दे दी सन। तभी ई कहे लगली जौन ई लक्ष्मी बेटिया रहली तरबूज बेचत रहली, ई कहे लगली कि कोनो बात नहीं है,
रौरा माई कह देनी, रौरा बेटिया कह देनी, तो यही से हम खुश बानी। काहे कि माई के प्यार ई हमरा बचपने से नइखे मिलल। हमार जन्म भइल वही बेरा हमार माई खत्म हो गईली। रौरा बिटिया कह देनी त बहुत हम आनंद मिल गईल और माई के प्यार मिल गईल। तभी पार्वती जी शिव जी से कहे लगनी कि वो काम करी ना, रौरा अपना झोरी में देखी कुछ बाटे, भभूति उभूति हुई तो दे दी। तो शिव जी भी झोरी से भभूति निकाल के कुलक्ष्मी बिटिया को दे देहलन। कुलक्ष्मी बिटिया को दे देहलन और वजह से बूढ़ा बुढ़िया दोनों लोग चल देलक। इहो ये अपना घरे अली, अपना भिखारी सास से कहे लगली कि हम तरबूज और खरबूज ले आई रहनी है, मंदिर के पास में लगैले रहनी हो, शिव चर्चा होत रहलक हटे, तो सब तरबूज बिका गई रहलक, 2 गो मात्र बचल रहलक तरबूज। तो हम एगो बूढ़ा बुढ़िया रहलक लो, वो लोग के दे देनी है। कनिए कोनो बात नहीं है, कुछ पुण्य कमा लेहल जाओ, दे देनी हटे। ओकरा बदला में ई भभूति देले वालो, ई भभूतिया के का कइल जाओ। तो सास कहे लगली कि घर में चारों तरफ भभूति छीड़ दलोगिन, तनी सा जौन भभूति बची उ तुलसी जी के गाछ पे चढ़ा दी है। ई तो कैली, अपने सास के बात मान के चारों तरफ घर में भभूति छिटली और तुलसी जी के गाछ पे चढ़ा देली। फिर अगला दिन ये लोग जागत आलो, शाम भइल सुत गई रहे लो, अगला दिन जागत आलो तो देखत आलो कि इस झोपड़ी से बिल्कुल महल बन गई बाटे, एगो राज्य के रूप में विकसित हो गई बाटे। तो इहो इनकर नींद खुलता तो कहत रही कि ई कैसे भइल। फिर अपना सास के लगे गईली, तो सास से कहे लगली, तो सास भी चौंक गईली, कहली कि हम तो अभी सुता रहनी हटे, तू अपना घरे के कैसे लेके चल अइलू। तो ई कहत रही अपना सास से, ना ये अपन हमनिए के घर हटे। थोड़ा देर बाद वो आन्हर पति भी अइलेन और कहे लगलन अपना माँ से, अपना माई से कहे लगलन, अपना पत्नी से कहे लगलन कि हमरा से सब कुछ दिखत हटे, ई चमत्कार हो गईल। ये कहानी से यह संदेश मिलत हटे कि केहू के कारण केहू के मृत्यु हो जाता तो वो आदमी के दोष ना देहल जाला। काहे कि जो कोई धरती पे आइल बा एक दिन ना एक दिन जइबे करी। अब वो बच्ची के जन्म भइल, अब बच्ची के जन्म होते ही महतारी के मृत्यु हो गईल। ये कारण से राजा भी वो बिटिया के मानस ना कुलछनी मानस, ये गलत बात होला। केहू के कारण केहू के जिंदगी खत्म भइल, ओकरा के दोष ना देहल जाला। जैसे जिसको मृत्यु लिख जाता है ऊपर से, उसी हिसाब से उसका मृत्यु होता है। जिस हिसाब से जेकर जेंगा मृत्यु लिखल बा वही ओकर मृत्यु होला। केहू के दोष ना देहल जाला कि इनकरा अइला से हमार मृत्यु भइल, ई केहू के दोष ना देहल जाला। ई कहानी रउरा लोगन के यदि अच्छा लगल होई तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और कमेंट में बताई कि ई कहानी कैसन लागल हटे। फिर अगला वीडियो में आप लोगन से मुलाकात होई। आप लोग अगला वीडियो के इंतजार करें लोगिन। जय भोलेनाथ, हर हर शंभू, जय हिंद, जय भारत।